आज बहुत लेट हो गे संगवारी हो, कब से उठे, लेकिन आज पकाए नहीं हे खाना। तो चलो, एला पीसन देथन, तहन खाबो भात ना जी। हाँ। हाँ? दू ठा, एक ठा। दू ठा, एक ठा, तीन ठा। अउ चारा देथा? चारा दे रे। ए, चारा भी दी। काय दा? जब ले लो गा, टमाटर ले लो, रमकेलिया ले लो, कहत हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। आज की डेट है 22 सितंबर 2023 और मैं पहुँच चुके हूँ घर। पहले वाले दिन से मैं आ गए हूँ 21 सितंबर के, लेकिन वो दिन ब्लॉग नहीं बनाए के, बहुत ज़्यादा बारिश होत रहिस वो दिन, का बताऊँ, एती तेती। और ऐसे भी ब्लॉग बनाए के मन नहीं लगत, इसी दरी ज़्यादा कुछ। और आ गए हम सीधा घर, एदे सो के उठे हूँ, 8 बजत हे अभी। रोशनी बटकी लोटा मांजत हे, अभी तक सुत के उठे हे, खाना तक नहीं पका हे, पकही खाना पीना तहन खाबो। हाय, सुबह सुबह चाय संगवारी हो, बड़ दिन के बाद चाय पियत हूँ। बड़ दिन के बाद हम नहीं पियत रहो। कतका दिन हो गे पिए नहीं हो। दही का कहाँ पिए हो, दही का? हाँ। लेकिन ब्लॉग नहीं बनात रहे हो ना। और रोशनी देख सकत हा, वही दे पानी चढ़ा दे हे खाना पकाए बर, और तैयारी करत हे। आज बहुत लेट हो गे संगवारी हो, कब से उठे, लेकिन आज पकाए नहीं हे खाना। तो देखो संगवारी हो, बड़ मुश्किल में खाना पकिस हे। अब जल्दी से सब्जी पकही, सब्जी बाचे रथिया के, तो चलो खाए मिल जाही, सब्जी बाचे रथिया के। संगवारी भात ला पसाए के बाद आप रोशनी ह चटनी पीसत हे, टमाटर के चटनी। तो देख सकत ह यहाँ पर सिर में टमाटर के चटनी हे, मिर्चा ल डाल दे हे। आया देख सकत ह गरम गरम टमाटर भून दे हे आगी में। तो चलो एला पीसन देथन, तहन खाबो भात ना जी। हाँ। संगवारी हो, चटनी पीस दे रोशनी ह, अब मैं भात खात हूँ। ये देख सकत ह यहाँ पर रथिया के बाचे रहिस हे करेला के सब्जी, यहाँ टमाटर के चटनी। मोर खाना पीना हो गे संगवारी हो, खा डारे हूँ यहाँ। और एदे रोशनी भी अब खाए भिड़ गे हे, ओकरो सिरानेच वाला हे, सब ला खा डारिस। तो ये देखो संगवारी हो, रोशनी भी खाए भिड़ चुके हे। ये दे सब सिरवा डारे हे साग भात ला, सिरानेच वाला हे। कैसे जी? हाँ। आ गोंगी कुछो नहीं गोठियाए। त संगवारी हो, हमर माँ तबियत ठीक नहीं रहिस, ओकरे माँ घर गे रहेन। तब माँ घर ला ना 4-5 दिन रहेन, अउ ना एदे आगेन कल के, तब अब तबियत ह मोर ठीक हो गे, मस्त लागत हे, अच्छा लागत हे। अब रोज ब्लॉग बनाबो करी। हाँ। नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला, नींद नहीं लागे, भूख नहीं लागे, कोन मोहनी तोला खवा दिस रे मोर मन मोहना। देखो संगवारी हो, मस्त गाना गात गात निमार देथे भाजी, लाल भाजी। वीडियो बनात हा? हाँ? गाना गात तेला? हाँ। काट। तो आवा काट हे हमें। काट। काट करत देखत। अब हमन 12 बजे खाबो। कतका दिन में खात हन ना लाल भाजी? हाँ। बड़ दिन हो गे लाल भाजी खाए। 3-4 महीना हो गए। हाँ, तो अब फर्स्ट टाइम खाबो कतका दिन में लाल भाजी। लेकिन एकर संग ना भाटा रह जाए थी त ना मजा आए जाती। हाँ। काय करबे, भाटा नहीं। हाँ। अभी करीबन 12:30 हो गए संगवारी हो। काफी समय हो गए और रोशनी खाना पीना पकात हे, फिर से 12 बजे के समय हो गए। यहाँ पर देख सकत हव भाजी, लाल लाल भाजी यहाँ चढ़ा दे हे। तब नहाथा धोथा संगवारी, चलो मैं जल्दी से नहाथा धोथा, फिर से खाबो। घर में रहेल खवइच पिए चलथे, अउ कुछो नहीं चले। अभी करीबन 1:30 बज गए संगवारी हो, और मैं नहा धो डारे और खाना पीना भी पक गए हे। रोशनी नहाए चल दे हे और मैं खाए भिड़ चुके हैं, काबर बहुत समय हो गए। ये देख सकत है, ये दे। तो आज के सब्जी है लाल के भाजी और आलू के चटनी। देखो और एंजॉय करो। संगवारी हो, मैं खाना पीना खा डारे हूँ और ना, ए धाम पर, ए दाहू खा डारे। हाँ। दाहू खा डारे ना जी? हाँ। और खा पी के हमन जगह सोए हन। आए दे हमर घर, हमर छोटे भतीजा के बड़ दिन के बाद ब्लॉग में देखो। हेलो गाइस का। हेलो गाइस। मैं खेलात हूँ कर। खेलात हूँ। अब खरगोश ला तुम्हर बता देवन। हाँ, अउ खरगोश लाने का छोटे चाचा मन ना बेटा, तो ओला खेलथस? के ठा हे रे? दू ठा खरगोश। हाँ? दू ठा, एक ठा। दू ठा, एक ठा, तीन ठा। अउ चारा देथा? चारा दे रे। ए, चारा भी दी? काय दा? केरा। दादा, केरा बात ते हमर गा। दादा, संगवारी हो, एला मैं केरा दूहूँ कका दे ना, तो एक घा दे रहे हो, एला सर्दी धरे ओकर पापा मना कर रहे थे, लेकिन दू घा आगे ना केरा के लोभ में, केरा, केरा कहत हे। ए दाई जाबो तो लानबो। ए दाई जाबो तो लानबो, सिरा गे केरा। कल ला जाबो सरे। कल जाबो तो, कल जाबो तो लानबो, सिरा गे हे। नहीं केरा रे, सिरा गे हे। कहाँ जगह हे यार, हेबे रे? हाँ, जान देता। नहीं हे, केरा नहीं हे। चल दी, देखा, केरा लेबो। संगवारी हो, शाम शाम के बेरा हो गे अब। अब रोशनी रांधे कूटे भिड़ चुके हे। अब मैं भी ये देख सकत हा, पेंट शर्ट पहन ले। भिड़े, कूटे बर नइ भिड़े। कूटे बर नइ भिड़े, रांधे बर भिड़े हे। तो वही तो चनन चाय करत हे, वही तो। पत्ताल झोर बनना। हाँ, पत्ताल के झोर खाबो। पहली अतका ज्यादा किलो रही, 200, 250 रहिस किलो, हाँ। अब पत्ता 200 रही, 200। 200 रहिस हे, अब का 20 रुपये, 25 रुपये किलो हो गई ना। 25 रुपया। 25 रुपया। तब पताल के झोझो खाबो। अब मैं थोकन सड़क तरफ घूम घूम के आथों, एकर बुता करत ला। तो संगवारी हो, मैं सड़क तरफ आ गए हूँ। यहाँ मस्त बैठे हूँ आराम से, और देख सकत हो सुनसान सड़क में कुछ नहीं दिखत हे, ठीक। और बगल में रोशनी भी आ गई, टड़ंग टड़ंग देखत। खाना पीना पक गए जी? सब्जी पक गए। ताऊ? अंधना ल पका दे, हाँ, तहन से भी सब्जी पक गे। तहन खाबो? हाँ। कति मुँह खाबो रे? ई दांत में खाबे? देखा तो सु दांत में खाई संगवारी हो। आ हमारे जगह कोचिया आहे, टमाटर टमाटर बेचे, ले लो गा, टमाटर ले लो, रमकेलिया ले लो, कहत हे। संगवारी हो, खाए के बेरा हो गे। अभी के वही 8 बज चुके हे। ए दे रोशनी हमर बर खाना पीना निकाल रहा है, देख सकत है ये दे। तो चलो खाना पीना करथन भाई फटाक से। पेट भर के संगवारी हो, खाना पीना हो गे। और रोशनी हो दे, वो भी अब बटकी लोटा मांजही। अब बगल म्यूजिक बजत हे भाई, जल्दी गणेश के भी सीजन चलत हे, ओकर सब म्यूजिक चलत हे। तब मैं जल्दी से ब्लॉग एंड कर लेता हूँ। आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो फुल दबा के। और बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा मोर इंस्टाग्राम में फॉलो कर लो। चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।